संजय भाई, संजय। अरे हाँ, संजय। अरे हाँ, के हो गया? तन्नै बेरा, रेखा ब्याह हो गया। तन्नै बेरा भी है, तू के बोलण लाग रहा है? अरे मैं सही कहूँ हूँ, ओड़ै तै आया हूँ मैं। ऐसा नहीं हो सकता, रेखा मेरे साथ धोखा नहीं कर सकती। तन्नै न्यू ना बेरा, वो मेरे तै कितना प्यार करै है। अरे मैं मानूं तू प्यार करै है, लेकिन मन्नै कोनी लगदा वा प्यार करै है तेरे तै। वा तो आज फूलां आली गाड़ी में बैठ के जा लेगी शाम नै। एहसास संभाल अपना आप। नहीं संजय, तुझको संभाल। कोना संभला भाई। मैं कोना संभला। प्यार करूं कितना। और घर परिवार का देख, भाई रहा, भाभी रही। अरे, न्यू क्यूकर रहा? तुझे पागल बावला है। चाहूंगी रोजा। सनम रेखा मेरी है। इतना। अरे, क्या हो गया तेरा भाई? दामन ना कभी छूटे। मेरी है ना? तोड़े ना कभी टूटे। जो रिश्ता जुड़े एक बार। मौसी, थोड़ी थोड़ी चाय और बनवा दूँ? ना बेटा, और चाय ना पीते, घणी चाय सेधण लागी मन्नै। अच्छा। चाय तो खूब पी ली रिश्तेदार। तो फिर रोटी बनवा दूँ? ना बस, मन्नै थोड़ा अहम काम है। अर माँ, बतला ले इतने तू, और आंदे आली मैं तन्नै ले चाल लूंगा। भाजदा है ना अगर तू। के करां, काम में इतने रह। भाई आराम तै जाइए रे, फिर तक आज मैं तेज चलाओ गाड़ी नै। और मौसी, घरां ठीक ठाक सारे? बेटा, घर नै तो के ठीक होवा था, तन्नै बेरा ए है। तेरी भाण के जाणे के बाद में सारा घर सुन्ना हो गया। या बात तो ठीक है मौसी। ना वा थी तो इस छोरी पे भी माँ की छाया थी। सही कहो। अर बेटा, कहणा तो कोनी चाहूँ थी, पर मजबूर हूँ, कहणा पड़ेगा। बोल ना मौसी, के बात सै, खुल के बता। बेटा, मैं न्यू सोचूं थी कि अपणी रेखा मेरे बेटे धर्मेंद्र कै चली जाती। देख, रेखा मौसी? कोई जोर जबरदस्ती नहीं है बेटा, पर इस छोरी कान तो देख, इसनै भी तो माँ का प्यार चाहिए है। मेरा के भरोसा, मेरा कद के हो जावै, तन्नै बेरा ही है। देख मौसी, तन्नै तो बेरा है, रेखा भी बराबर की हो रही है। अरे जोर जबरदस्ती भी अच्छी कोनी, अच्छी कोनी। ले फिर भी मैं तेरा मान राखण खातर एक बार बात जरूर करूंगा उसतै। बेटा, इस बात का मन्नै बेरा है कि किसे के ऊपर हम फैसला अपणा थोप कोनी सकते, जबरदस्ती कोनी कर सकते। पर बेटा, देख, झोली पसार के मांगू मैं तेरे तै, हमें रेखा दे दे, मन्नै और कुछ भी ना चाहिए। मानूं मौसी, मैं भी देखूं नन्ही जान खातर है, इसनै भी माँ का प्यार की जरूरत सै। बेटा, थम जिस तरियां कहोगे ना, हम उस तरियां ले जावांगे। पांच आदमी आकर नै अर चुन्नी उढ़ा के ले जावांगे। तन्नै बेरा ए है, ना तो कदे नैना नै कमी होई थी किसी चीज की, अर ना कदे रेखा नै होण देवां। मौसी, तू माड़ा मन ना करै, मन्नै मेरी बेबे पे पूरा भरोसा है, अर जित्ती मैं रेखा नै जाणू ना, मेरी बात कोनी टालै वा। हाँ बेटा, पूरा भरोसा है मन्नै। हांशी। नमस्ते बेटू। नमस्ते, रेखा भी आएगी। मौसी नमस्ते। नमस्ते बेटा। क्या भाई? घणी देर होगी। कई बार होगी। धर्मेंद्र तो जा भी लिया मैं। अच्छा, चाय प्या दी? हाँ, चाय प्या दी। देख बेटा, रेखा तै बढ़ के इसनै कोई प्यार ना कर सकता। तो मौसी, मैं तो कहूँ हूँ, इसनै आड़ै छोड़ जाओ। ना बेटा, इसनै आड़ै कोनी छोड़ के जावां, हम तन्नै ही अपणे घर नै ले जावांगे। के कहण लाग रहे हो मौसी? ठीक कहै मौसी। के ठीक कहै मौसी? बता दूंगा तन्नै, जा थोड़ी थोड़ी चाय और बना ल्या। के बता देगा भाई? तम सोच के रहे हो? बेटा, ना ना करिए। धर्मेंद्र खातर तेरा हाथ मांगण नै आई हूँ। ना, इसा ना हो सकता। रेखा। ना भाई। एक बार सोच के तो देख। मन्नै तेरी सारी बात मानी है, पर यो मेरी जिंदगी का फैसला है। यो इसनै नहीं, जान का भी तो फैसला है, इसनै माँ की जरूरत सै। कोई बात कोनी भाई, पर मैं ब्याह ना करवाऊं उसकी गेल्या। बड्डा जीजा है मेरा। अर तो के बात होगी? तैं इस छोरी खातर अपणे इस फैसले नै बदल कोनी सकती? एक बात बता, कोई मान ले इसी छोरी मेरे घर में आगी, अब ना वा इसनै प्यार दे पावै अर सारा घर तहस नहस कर देगी फेर? मौसी, माफ करिए मन्नै। मैं मेरी बेटी नै अपणे साथ राख के प्यार दे सकूं हूँ, पर मैं ब्याह ना करवाऊं। रेखा, मौसी तू चिंता ना कर, बैठ। वो एकदम सुण्या ना तो घबरा गई होगी, ले मैं समझा के। बैठ जा बेटा। रेखा, कम तै कम मौसी की बात सुण तो ले, के सोचेगी वो अपणे बारे में? के सुण लूं भाई, तन्नै सोच भी क्यूकर ली? मेरा ब्याह उसकी गेल, कितना बड्डा है मेरे तै उम्र में वो, अर तू न्यू सोचै उसकी गेल मैं ब्याह करवा लूं। ये छोटी छोरी कानी तो देख ले तू, उसका के कसूर है? तो मैं के भैड़ी होगी, तम मेरे कानी क्यों ना देखते? तमनै सबनै न्यू दीखै अक उसकै माँ कोनी, अर मेरी पूरी जिंदगी खराब होगी वा। किमें खराब ना होवै। अरे एक रिश्ता में एडजस्ट तो करणा ही पड़ै है। ना भाई, मैं आड़ै एडजस्ट ना कर सकती, अर मैं कोनी ब्याह करवाऊं। तू पागल होगी के? हाथ जोड़ूं, मेरा ब्याह ना करो उड़ै। भाई, मेरे माँ अर बाबू सब कुछ तू ए है। अर देख, तू ए मेरी गेल इसा करेगा। जब तो मैं के गलत फैसला लूंगा किमें? किमें सोच समझ के फैसला लिया होगा मन्नै। ना भाई। अरे मन्नै मौसी तै वादा दे दिया, देख, इब तेरे भाई नै झूठा गेरेगी के तू? मन्नै मंजूर कोनी तेरा यो फैसला, अर मैं कोनी ब्याह करवाऊं। रेखा, एक बार मेरी बात तो सुण। ना भाई। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, कम तै कम तेरे भाई की तो राख ले तू। हाय। ना भाई, तू मन्नै कोए जोहड़ में धका दे, एक ए बात रहोगी मेरी, मैं ब्याह कोन्या करूं, मैं जहर खा के मर जाऊंगी। रेखा, जै तन्नै या बात नहीं मानी तेरे भाई की, तो या जहर की गोली खाएगी तो मन्नै मरणा पड़ेगा। जै तन्नै मेरे तै थोड़ा भी प्यार करया ना, तो मान ले मेरी बात। ना भाई, तू ए तो है सब कुछ मेरा, अर तू ए ना रह्या तो मेरी तो दुनिया ही खत्म हो जाएगी। तन्नै जो फैसला मंजूर है, मान लूंगी मैं भी। मन्नै तेरे तै यही उम्मीद थी रेखा, तन्नै अपणी भाई की बात का मान राख्या। यो एहसान तेरा कदे नहीं भूल पावै तेरा भाई। मन्नै माफ कर दिए संजय। जी, रिपोर्ट ठीक तो होगी, कोई दिक्कत तो नहीं है? रिपोर्ट तो मैंने देखी है, ये तो नॉर्मल है, लेकिन कोई ना कोई बात है जो इसको अंदर से खा रही है, उस सदमे में ये बाहर नहीं निकल पा रहे। जी, फिर कितने के दिन में ठीक हो जाएगा मेरा भाई? जी, जब तक खुद सदमे से नहीं निकलेंगे, तब तक दवाई भी काम नहीं करेगी। आप उसे खुश रखने की कोशिश करो, दवाई भी अपने आप काम करेंगी। जी, इस सब में कितना टाइम लग जाएगा? मैंने दवाई लिख दी है, ऊपर वाले पे भरोसा करो, जल्दी ठीक हो जाएंगे। ठीक है जी। किसी चिंता में बैठी है? कोई दिक्कत है? देखो, मन्नै थारी गेल ब्याह तो कर लिया है मेरे भाई के कहणे तै, पर मेरे तै फालतू उम्मीद ना लगाइयो। उम्मीद? के कहणा चाहो तू? मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, मैं इस रिश्ते नै इबे स्वीकार नहीं कर पा रही। मेरे में कोई दिक्कत लागे? अगर कोई दिक्कत थी तो तू बता देंदी शादी तै पहलां। दिक्कत की कोई बात कोनी, पर फिर भी मन्नै टाइम चाहिए। देख, मैं तन्नै क्यों लेके आऊँ पता है? अपणी गुड़िया खातर लेके आऊँ। मन्नै पत्नी की इतनी जरूरत कोनी, उस गुड़िया खातर माँ की जरूरत है, इसलिए मैं तन्नै लेके आया। मैं गुड़िया नै पूरा प्यार दूंगी, उसनै माँ की कमी कती महसूस नहीं होण दूं। अर अपणे रिश्ते ती मन्नै टाइम चाहिए। दे दिया टाइम, लेकिन कोई बात थी नी तो पहलां ए बताणी थी, कोई जोर जबरदस्ती थोड़ी थी। जोर जबरदस्ती हुई है मेरी गेल तो। मन्नै तो बताई थी, मैं तो ये ब्याह करणा ही कोनी चाहूँ थी, पर मैं मजबूर कर दी। किसकै आगै बताई? मेरै आगै बतावै रे। मेरे भाई तै ही। पर ठीक है, उननै जो भी करया, सही ही करया होगा। पर मैं आप तै हाथ जोड़ूं, जो मैं कहणा चाहूँ हूँ, उस बात पै थोड़ा गौर करियो। अर इस घर में एडजस्ट होण ती थोड़ा सा टाइम मांगूं। कोई नहीं, ठीक। आ गए तम। के बताया डॉक्टर नै इसकै? डॉक्टर नै तो थोड़ा मेंटली डिस्टर्ब बताया। चल भाई, चल। चल संजय, चल, चल। संजय, चल भाई, चल। चलिए भाई, चल संजय भाई। रेखा किधर है? रेखा भी आ जाए भाई, बैठ जा तू। संजय। तू बैठ जा एक बार, आराम तै बैठ। आराम से बैठ जा। लेटा लो, लेटा लो। ना, थोड़ा अरे ना लोटता मैं। थोड़ा बैठण दे। भाई, आराम से, लेट जा भाई। लेट जा। मैं रेखा नै बुला के ल्याऊं फिर। लेट जा। संजय, इतना गुस्सा क्यों उठावै है? आराम तै बात नहीं कर सकदा? भाई। थारै समझ में कोनी आती? आ रही है म्हारै समझ में। मैं उस डॉक्टर का भी सिर फोड़ दूंगा अर थारा सारा का। भाई, भाई, लेट जा एक बार। मैं मार दूंगा जी तै। भाई, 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 लेट जा एक बार। एक बार लेट जा भाई। इसमें डॉक्टर का क्या कसूर है? वो एक गोली लेके एक बार। रेखा किधर है? भाई, लेट जा एक बार, लेट जा एक बार। 2 मिनट लेट जा। आवैगी रेखा, अरे आवैगी रेखा। हाँ, करिए बात रेखा तै, रेखा आवैगी, आवैगी, ठीक है? कोनी आली तई। हाँ, बाहर है, मैं लेके आऊँ। थोड़ा इस दिल नै टिकावैगा, शांति तै बात कर ले एक बार। आवैगी। छोड़ के। ना, आवैगी। आवैगी। छोड़ गई। ना, आवैगी भाई। भाई, भाई। ना, आवैगी भाई। तू न्यू दिल नै ना ठावै संजय, म्हारा भी जी दुखी होवै तन्नै न्यू देख के नै। मेरे तै घणा प्यार करै थी। मैं रिश्ता करूँ था भाई। हाँ, हाँ भाई। मेरा नहीं कि चली गई। हाँ भाई, आवैगी भाई, आवैगी। हाँ। कद आवैगी भाई? मैं लेके आऊँगा भाई, मैं लेके आऊँगा। लेके आओगा? हाँ, मेरा वादा है। भाई लेके आओगा? लेके आओगा। तू थोड़ी शांति कर एक बार। लेके आऊँगा मैं। आराम तै बात कर म्हारै गेल। तन्नै बेरा, जिब ना मेरे तै मिलण आया करती ना छोरी छोरी तै नहर पै। हाँ। चूरमा लाया करती मेरे खातर। इब भी ल्यावैगी, ल्यावैगी इब भी। घरां ए बना के खुआवैगी तन्नै। ले आवैगी, ले आवैगी भाई, ले आवैगी। ले आवैगी? हाँ। ले आवैगी? हाँ। पक्का? हाँ। ले आवैगी भाई। तू थोड़ी देर लेट जा, लेट जा भाई। न्यू कर, इसकी गोली दे दें कि भाई, थोड़ा सा फर्क रहेगा। गोली चाय बना ल्याऊं थोड़ी, अक दूध ल्याऊं? ल्या जो कुछ। इसके धोरै रहिए तू। हाँ, जा। रेखा। हाँ माँ। के करण लाग रही बेटा? कुछ ना, सब्जी तो बना दी, रोटी कहोगे जब रोटी बना दूंगी। बाकी थम बताओ, के कहो थे? बेटा, काम धंधा थोड़ा कम कर लिया कर, मेरे भी हाथ पैर चालैं, मैं करवा दूंगी गेली लाग कै नै। ना माँ, आपने चिंता करने की कती जरूरत ना है, मैं हूँ ना, अपने आप संभाल लूँगी सारा घर। हाँ, बेबे भी स्कूल में गई। बेटा, मैं या बात चाहूँ हूँ, अक तू पूरे घर नै अर मेरे बेटे नै अच्छी तरियां संभाल ले, क्योंकि तन्नै तो बेरा ही है, जो दुख पड़े थे ना, उन तै धर्मेंद्र कति टूट गया है। बस, तेरे तै और कुछ नहीं मांगती मैं। तू जो कहेगी ना, घर का काम, बाहर का काम, जो तन्नै खाणा है, पीणा है, ओढ़णा है, पहरणा है, बस सारी चीज मैं ल्या के दूंगी तन्नै। पर बेटी, बस मेरे बेटे नै किसे चीज की कमी ना होण दिए तू। ना माँ, ठीक है, तमने शिकायत का मौका ना दूँ। या ही उम्मीद है मन्नै तेरे तै, अक मेरे विश्वास पे तू खरी उतरेगी। अच्छा, नू बता, छोड़ इन बातां नै, चा पी ली? मैं चा ना पिया करूँ माँ। और धर्मेंद्र नै? सोण लाग रहे हैं। अरे बेटा, इब मैं नू चाहूँ हूँ कि वो माँ के हाथ की नहीं, बहू के हाथ की चा पाणी पीवै, अर पहले की ढाल हांसण बोलण लाग जावै बस। ठीक है माँ, चा बना के दे के आऊँ। ठीक सै बेटा, मेरी चा नै बैठक में भिजवा दिए। दीपक, तू उसका जिगरी यार है, तन्नै सारी बातां का बेरा है। बता, कौन है या रेखा? बेरा है भाई, मन्नै सारी बातां का बेरा है। रेखा धनाना की छोरी है एक। धनाना की छोरी है? फिर इसका के संबंध था उसके साथ में? इसके गेल्यां कॉलेज में पढ़्या करदी। अच्छा। और इन एक दूसरे तै प्यार करया करते। मन्नै भतेरा समझाया था, मखा प्यार मोहब्बत अच्छी चीज कोनी भाई। फिर के दिक्कत हुई? उसका ब्याह हो गया भाई, और उसका ब्याह में तो हो गया, मेरे तै मेरा जिगरी दोस्त, मतलब, इस हालत में देख्या नहीं जा रहा। फिर आज खेत में के होया है? खेत में मन्नै बेरा पाट्या कि उसका ब्याह हो गया। मैं इसती बताण आया, मखा नू नू बन गई। बस उसे बात का सदमा मान के ओड़े, मतलब, पागलां वाली हरकत करण लग गया। फिर दीपक, उस छोरी ने अपने घरक्यां कै कोनी बताई कि भाई मैं संजय ते प्यार करूँ हूँ? देख भाभी, उसती बताई है ना बताई है, वो तो उसती बेरा, उसके घरक्यां तो मैं के बता सकूँ। जब यो इतना प्यार करे है तो प्यार तो वा भी करदी होगी। दीपक, तम मेरा मुंह माथा नहीं फूक सको थे? देख, आज मेरा भाई किस हालत में चल्या गया। कम से कम एक बार मेरा आगे जिक्र कर देंदे, मैं हाथ पांव जोड़ के किमे बात सिरे चढ़ा देंदा। अगल्यां के घरां जा आवां। मैं कह्या करदा ही थी, मखा प्यार करे ना, कै तो भाई ने बता दे तू, किमे बात सिरे चढ़ जाएगी। यो नू कहंदा, इब तो मेरे खेलण खाण के दिन है, उम्र के होई है, कर ल्यांगे ब्याह। करड़ा काम हो गया। फिर भोला यो समझदा क्यों नहीं? वा तो ब्याह दी, थ्या दी, अपना घर बसा गई, यो अपनी जिंदगी क्यों खराब करण लाग रहा है? जो सच्चा प्यार के रिश्ते हों हैं ना, वो इतनी गहराई के हों हैं, उनमें सोचण समझण की शक्ति बिल्कुल भी नहीं होंदी। उनमें सिर्फ एक दूसरे ने अपना प्रेमी नजर आया करे। फिर वा इसा प्रेमी इसने समझे तो अपने घरक्यां ने शादी तै मना कोनी करे। वा न्यू कोनी बतावे अक भई मैं संजय तै प्यार करूँ हूँ और मैं तो उसके गेल ब्याह करवाऊंगी। भाभी, छोरी जात सै अर छोरी जात पर सौ दबाव पड़्या करे। दीपक, समझूं हूँ मैं या बात तो भई छोरी के ऊपर दाब पड़्या करे। फिर थोड़ी बहुत तो उसने न्यू सोचनी थी अक भाई संजय तेरे बिना कुकर रहेगा। या वा बात सोच लेंदी तो आज के मेरा दोस्त मतलब इस हालात में होंदा? इब उसका के बिगड़्या, वा तो अपना घर बसागी, इसकी तो जिंदगी खराब होगी। क्यूकर डाटांगे अभी इसती, क्यूकर समझावांगे? इसका तो सिर्फ एक ही इलाज है, उस आगे रेखा तै फालतू प्यार आपां ने देणा पड़ेगा इब। अर दीपक, तू भी संभालदा रहिए भाई, तेरा भी बहुत जिगरी यार है वो। मेरा वो यार यार कोनी भाई, वो मन्ने माँ जाया भाई तै बढ़ के है। मैं पूरा ध्यान रखूंगा। स्याणा, एक बात कहूँ, भाई का प्यार अलग होवे है और एक प्रेमी का अलग। बस इब अपने तो कोशिश करनी हाथ में है, देखां उसके समझ में आगी तो। फिर मैं इब रेखा तो कित तै ल्याऊं? अर मेरा भाई इस हालात में पहुंच रहा है, जै किते और किते ब्याह करण की सोचां तो वा भी नहीं हो पावे। रुक्का मारया जणू थी, होश में आ गया वो मेरे ख्याल में। हाँ। चल। ब्याह कर लिया यार, मेरा किमे बाटा ही नहीं आया, तो तू किमे कर ले। भाई, के कर लेवां, तू अपने मुंह तै बता दे। ओ गरोली म्हारा भी बंड आणी चाहिए, पड़ोसी न्यू हांडां के हम? धर्मेंद्र, आच्छी बात कोनी भाई ये। भाई, तन्ने बेरा है, यो बिना लाडुआं ब्याह था। भाई, फिर भी किमे तो होंदा होगा, खुशी आई है घर में। भाई, जिस ढाल या खुशी आई है ना, परमात्मा किसे का ना लाओ। अर तन्ने तो बेरा ही है किस हालात में ब्याह होया है ना। तन्ने एक बात बता, पिछले ब्याह में के ले गए कोनी थे? हाँ, डीजे पर सारा मागा मैं नाचूं था। हाँ बेटा, सारे रंग चाह इस परमात्मा ने खोस लिए। हम दोनों कवां, भगवान जिंदगी लगाओ इब इनके। ना दिक्कत मन्ने, प्या दूंगा तन्ने तो। देख लिए। और के? अरे, दारू पे डूब्या। अरे, खाण की चीज तो और भतेरी आवे सै। अरे, किमे फल फ्रूट खा ले और मिठाई मंगवा दूं सूं, किमे दूध दाध पी ले भाई। काकी, जो सी बात तू कहे नी, वो इन बातां में किमे नी मजे माजे। धर्मेंद्र ने बेरा म्हारे आली बात का तो। कोनी धर्मेंद्र? ना चिंता करे तू, प्या दूंगा तन्ने। और कोठड़ा में खेत में। ठीक सै के? ठीक। भाई। हाँ माँ। यो पीवे ना, तो बेशक पिया दिए। देख, नया नया काम है, तू ना पी के आइए। खामखा में के सोचेगी रेखा कि किसा परिवार है। माँ, तन्ने बेरा नहीं, मैं पिया नहीं करता। इस बात का तो पूरा भरोसा मन्ने तेरे ऊपर। फिर नोए ढलक्या ने एक आधी घूंट दे दूंगा, नहीं तो घणे दिन काल कोनी करेंगे। आज प्याई और आगे तो पंडा छूट गया। ठीक सै भाई, जा। ठीक है माँ, तू गुदड़िया में बड़ जा, जाडा हो रहा। चाह बनवा ले, थोड़ी देर बैठी सूं भाई, बतला लेण दे मन्ने गली आलियां तै, ऊँ भी जी ना लाग रहा मेरा। घणो सीळा पाणी है, कति मेरा पाँ भी ना पहुंचता पाणी ताईं। शांति देख कितनी आड़े। शांति तो दिखे है मन्ने, पण या नहर है पाँ है बैठण ताईं। जिस दिन तू मेरी ना हुई ना, उस दिन इस नहर में कूद के अपनी जान दे दूंगा। इतनी ओली बात क्यां ती करया करे? अर तेरी क्यां ती ना होंगी? प्यार तो तेरे ते करूं, तो ब्याह भी तेरे ते ही करूंगी। मैंने देखे हैं बहुत घणे, अक ना शुरू में तो इतना हक जताऊंगे, इतना प्यार दिखाऊंगे, फिर जब टाइम आओ है ना, फूलां आली कार में बैठ के चली जा छोरी। तो मन बहुत घण्या में तो ना, मैं एक ए हूँ, एक ए जाम राखी मेरी माँ ने। इस बात का तो मन्ने घमंड है। घमंड बनाए राखिए। ठीक सै, प्यार एक कब होया करे, बार बार नहीं। तेरे साथ रह के जो सुकून मिले है ना, वो मैं शब्दां में बयां नहीं कर सकता। सही बता। तेरी कसम। हैं? मैं तो न्यू सोची तू टाइम पास कर रहा है। देख मेरी आंख्यां में, टाइम पास लागे तन्ने? इतना सीरियस क्यां ती होण लाग रहा है? के चक्कर हो रहा है? मैं क्यूकर बताऊं, क्यूकर समझाऊं, के करूं? कुछ नहीं, न्यू बता, चाय पियोगी? आड़े? क्यों? आड़े के दिक्कत है? एक रुक्का मारूंगा, ताऊ चाय बना के आड़े दे जागा, गोवा आली बीच के नजारे आओगे। या बात तो कति सही कह है, पर मेरी चाय पीने की कोई इच्छा कोनी फिलहाल। अच्छा, चाय पीने की इच्छा नहीं है तो फिर कॉफी पियोगी? कॉफी भी ना पीऊं। चाय और कॉफी और सीत गेल रोटी अपने घर तै खा के आई थी। अच्छा, हाँ। फिर तो ठीक सै। वो शहर आली छोरी खाया करें चाउमीन, बर्गर, ये इसी इसी चीज। फिर मैं तो गाम की सूं। चल फिर तन्ने गंडे चुसाऊंगा। गंडा में ना, करड़ा ही एक साइड है और जाड़ दुखण लाग जाए हैं। तो के मैं खावा पीवेगी के? कुछ ना खाऊं पीऊं, तेरे तै बात करूंगी ओनली, तेरे तै बतलाण आई मैं तो आड़े। तन्ने तो अंग्रेजी भी आवा है। अंग्रेजी कित बोल दी? ओनली। ओनली कित बोली मन्ने? बोली है। तेरा तो कान बाजण लागे। मन्ने तन्ने कही तेरे तै बात करूं। अच्छा, ओनली बोल दी के? सॉरी, याद ना रही। के करूं, तन्ने देखे पाछे मैं सब कुछ भूल जाऊं। मन्ने ना भूल जाइए किसे दिन। टाइम बताओगा। चल चलेंगे, उठ फिर। चल ठीक है, इब तो मैं घरां जाऊं हूँ। आज मेरा जीजा आण की कहवै था। यार, तेरा जीजा तो आवा है, पर मन्ने बेरा नी क्यों भीतरे भीतरे डर सा लागे है। तेरे डर नै खा ली मैं तै। क्या नाम का डर लागे तन्ने इब? जब मैंने कह दी मैं तेरी गेल्या हूँ और तेरे तै अच्छा मन्ने कोई कोन्या दुनिया में, फिर भी डरे जागा। चल खड़ा हो, पहला तू उठ फिर मन्ने ठा। आजा तो। गेर ना दिए। अरे कोन्या गेरता, आजा। चल। छोड़ के आऊं के तन्ने साइकिल पे बिठा? अपने आप चली जाऊंगी मैं। राम राम भाई साहब। राम राम। आप कौन भाई? जोगिंदर नाम है आपका? हाँ, जोगिंदर भाई। मैं जीत हूँ, मोहला गाम में तै। हाँ, बता भाई। रेखा के भाई हो आप? हाँ, रेखा का भाई हूँ मैं। क्या बात है? रेखा और मेरा भाई संजय कॉलेज में इकट्ठे पढ़्या करते। हाँ भाई, कॉलेज में तो कोई किसी न किसी के तो पढ़ा ही है। बात क्या है, बात पर बताना। बात के, मेरा भाई पागल हो रहा है। ठीक सै, फिर इसमें मैं क्या मदद कर सकूँ तेरी? डॉक्टर नै दिखा भाई। डॉक्टर नै दिखा लिया भाई, डॉक्टर नै न्यू बताई है, उसकी दवाई सिर्फ रेखा है। किसी बात करण लाग रहा तू? पागल की दवाई रेखा है? भाई साहब, वो एक दूसरे तै प्यार करया करदे। प्यार करया करदे? क्यों बातां नै गदळाण लाग रहा है? जो किमे मरज है वा बता ना मेरे यार। आपकै तसल्ली नहीं हो तो आप आपकी बाहण तै फोन करके पूछ सको हो। मन्ने बेरा है उसका ब्याह हो गया, लेकिन मेरा भाई इसी कंडीशन में पहुंच रहा है। अक जै उसती बचा सके है तो सिर्फ रेखा बचा सके है। तेरै किमे गलतफहमी हुई वा भाई, चाह पानी पी तू। भाई साहब, गलतफहमी कोनी, मन्ने सब किमे बेरा है। भाई साहब, मेरा भाई नै मर जाएगा, मैं उसकी जिंदगी की भीख मांगू हूँ। एक बार आप रेखा गेल बात करके देख लो, मैं आपके पाँव पकड़ू हूँ। अरे भाई, बात तो जब कर लूँ ना, जब किमे इसा हो, इसा हो तो रेखा ही नै बता दे मेरे ती कोई बात। भाई, छोरी की जात इसी हो है, वा डर गी होगी भाई तै। एक बार आपके फेर हाथ जोड़ूँ मैं, पाँव पकड़ूँ, मेरा भाई संजय मर जाएगा उस बिना। एक बार मिलवा दो, और मन्ने कुछ नहीं चाहिए, एक बार मिलवा दो आप। अच्छा, अच्छा, मैं बात करूँगा, ठीक सै? के बात सै, उस पर पूछूंगा पूरी बात। फिर मैं कोड बरसी के बात करूँगा आप तै। शाम नै कर ली भाई तू मेरे तै बात, ठीक सै? मैं उस पर बेरा पाड़ूंगा, बात के सै, कुकर सै। कदे तू है, तू इसकी रामायण गांदा हो भाई, उसका किमे शहद ना छपे। भाई, बड़ी उम्मीद लेके आया हूँ, मेरा भाई की जिंदगी घाल दे मेरी झोली में। अरे मैं घाल तो जब दूं ना, मैं तो कोई डॉक्टर नहीं। हाँ, तो तन्ने जो बात बताई है, मैं एक बार कम तै कम मेरी बेबे पूछूं तो, पूछने का टाइम तो दे मन्ने। हाँ, पूछ लिए भाई। ठीक है, मैं शाम ने फिर फोन मिलाऊँ आपके धोरे, कब मैं आऊँ? भाई, तू गेड़ा मार लिए, मैं घरां ए पाऊंगा, सारी हाण आड़े रहूँ। ठीक सै, मैं एक बार बात कर लूँ, फिर बताऊंगा तन्ने। ठीक है भाई। ठीक। चाय पानी पियाऊँ भाई ने? बस भाई। ठीक। बस यो काम कर दे। कर देंगे। राम राम भाई। राम राम। किसा आदमी है? भाई पागल हो रहा है, रेखा दवाई। बात तो करने को छोरी में दिक्कत के सै। भाई का फोन। हेलो। हेलो। नमस्ते भाई। नमस्ते रेखा, ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई, तू बता। ठीक सूं मैं भी। वो एक बात पूछण खातर फोन करया था मन्ने तो। कौन सी बात भाई? किसे संजय ने जाणे तू? चुप क्यां तै होगी लाडो, बोल। दोस्त था भाई मेरा। दोस्त था? हाँ। दोस्त था कि उसतै बढ़ के था किमे लाडो? के फायदा भाई इन बातां का? कम तै कम मेरे ती तो बता सके है तू। बस भाई, तन्ने उस टाइम पे इसी सिचुएशन क्रिएट कर दी, मैं कुछ ना कह पाई तेरे ती। इब उसका के जिक्रा है? छोड़, तन्ने अपनी जिम्मेवारी पूरी कर दी ना, बस आ रही हूँ घर में। मानू हूँ, उस टाइम के मेरे हालात इसे हो गए थे। एक बार मन्ने दाम खोल के बताओगी, संजय है कौन? संजय वो छोरा है भाई, जिसते तेरी बेबे प्यार करया करती, जिसकी गेल्या मरण की अर जीण की कसम खाई थी। और फिर एक दिन इसा आया, वो सब कुछ पीछे ने छूट गया और तन्ने मेरा ब्याह कर दिया। उसके बाद मैं उसते ना कदे मिली, ना मन्ने कदे बात करी। लाडो, तन्ने या बात पहले क्यां तै कोनी बताई मेरे ती? ना बताई भाई। कोई ना। फिर आज क्यों पूछे तू उसके बारे में मेरे ते? बस न्यूए पूछूं था बेबे। न्यूए क्यां ती पूछा है? किसे ने कुछ कही है तेरे ते? ना, किसे ने किमे कोनी कही, कुछ जानना था बस। हाँ, बता भाई। उसका भाई आया था मेरे धोरे। उसका भाई तेरे धोरे क्यां ती आया था? संजय पागल हो रहा है। पागल हो रहा है? पागल क्यां ती हो गया? वो पागल, उसका भाई तो न्यू कहवै है भाई, रेखा खातर पागल हो रहा है तो। जिस दिन तै तू गई है, अपना होश हवास खो दिया उसने तो। होश के भाई, उसमें उसकी कोई गलती कोनी। बहुत घणा प्यार करा करता वो मेरे ते, अर मेरे ते पहले भी कहा करता, अक तू मेरे ते दूर ना होइए, मैं मर जाऊंगा तेरे बिना। भाई, मैं उसमें कुछ नहीं कर सकती, कुछ नहीं कर सकती। ठीक है लाडो, तू रो ना। जै तू या बात मेरे ती पहले बतावै ने, तो मैं मौसी ने मना लूँ रे। कोई बात कोनी भाई, जो बात गई छोड़ दे पीछे ने। पागल हो रहा तो हम के करां, संभाल लेंगे उसके भाई बाप भी। हमने इस चीज से कोई मतलब कोनी। उसका भाई न्यू कहवै था, वो जिंदगी और मौत के बीच झूलण लाग रहा है। जो उसने तू नहीं मिली ना, तो वो मर जाएगा। तो मैं थोड़ी ना मिल सकूं इब उसने। मैं तो उसकी जिंदगी तै बहुत घणी दूर चली गई। उसने या बात समझनी पड़ेगी। रोवै ना तू। चल, ठीक है भाई, बाद में बात करूंगी। ठीक है, अपना ध्यान रखिए। ठीक है भाई, बाद में बात करूंगी। चाय बना ल्यूँ? ना, बैठ, बैठ, बैठ। किसका फोन था? मेरे भाई का। भाई का तो था, भाई जिसके गेला बात करा था वो कौन था? मेरे ते बात करे था। नहीं, तेरे ते करा था, जिसके बारे में कर रहा था वो कौन था? कोई कौन था, राजू खुशी के बतलावे था। देख, तू मन्ने अपना पति नहीं मानदी तो कोई बात नहीं, लेकिन एक अच्छा दोस्त मान के अपने दिल की बात मन्ने बता। एक लड़का था संजय नाम का, ब्याह ते पहला प्यार करया करती मैं उसते, अर आज भी करूँ। भाई न्यू ए कह था अक वो पागल हो रहा है मेरे बिना। इतनी बड़ी बात रेखा तन्ने मेरे ते क्यों छुपाई? मन्ने जितनी बार भी तेरे ते पूछा, तू न्यू बोली, मन्ने थोड़ा टाइम लागेगा, इस रिश्ता खातर टाइम लागेगा, मन्ने थोड़ा टाइम दे। तो फिर मैं क्यूकर बताती, अर किस मुँह ते बताती? मेरे भाई की इज्जत का सवाल था, उसने मेरे पे इतना विश्वास था अक मैं उसकी कोई बात नहीं मोड़ूं अर उसकी इज्जत डाट के दिखाऊंगी, थारा घर बसा के दिखाऊंगी। अर मैंने पूरी कोशिश भी करी है, ऐसी बात नहीं है अक मैं इस घर में एडजस्ट हो जाऊं, पर मैं ना कर पा रही। मेरे दिमाग में तो वो कति नहीं लिकड़ रहा। आज तो भाई ने इसी बात कह दी, मेरा ना जीण का रहा ना मरण का, मैं करूँ तो करूँ के? देख। चुप, चुप हो जा तू, चिंता ना कर, सारी बातां समाधान हो जाए। आराम कर ले तू, ठीक है? टेंशन ना ले। तू मन्ने गलत ना समझिए, मैं गलत कोनी। मैंने एक बार भी बात नहीं करी उसते ब्याह पाछे, ना मैं कदे मिली हूँ। जो कुछ था ब्याह ते पहले ए था, ऐसा कुछ कोनी। बस आराम कर ले तू, मैं तन्ने गलत नहीं बोलूँ, ठीक है? हाँ, गलती तन्ने करी है, तू मेरे ते बता सके थी, तेरे भाई ते बता सके थी। फिर भी टेंशन ना ले तू, ठीक है? देख, तेरे कुर्ते का रंग, मेरे बुशर्ट का रंग एक सा नहीं है? एक सा ही है भाई जमा। संजय, ले रोटी खा ले। मैं नहीं खाऊं रोटी। क्यों? परोंठा खाऊंगा। परोठा ही परोठा ले आई उतार के ने। यो परोंठा है? और? ले फूक मारूंगा, फूक मारूंगा। नहीं, मैं नहीं खाता। क्या तुम खा ले मैं, जब तो तू न्यू कहता मैं परोठा खाऊंगा, भाभी परोठा धर दे। तन्ने ना बेरा पागल सी, रेखा बनावेगी जिब खाऊंगा। रेखा ने बनाया नहीं हो? रेखा ने बनाया है। ना बनाया, झूठ बोल ले तू। खा ले, ले। झूठी है, तू भी झूठा। ना, ना, झूठी कोनी। ले। और ना मैं झूठा। एक और खा ले। मैं नहीं खा ले। देख, कुर्ता पर टपका दी। न्यू कौन खाया करे? सब्जी ला ले। सब्जी ला ले। सब्जी ला ले गले। रेखा ने बनाई है? हाँ, रेखा ने बनाई है। देख, खा के देख, स्वाद सै जमा। खा मम्मी कसम। कसम नहीं खाया करदे बोला। रेखा ने बनाई भाई। बकावे है। ना भाई। बकांदी कोनी, खा थोड़ी, खा के देख एक बार। रेखा की कोनी है। रेखा ने बनाई सै। तू एक काम कर ले, यो परोठा खा ले, फिर चूरमा बनवा दूं। रेखा चूरमा लिया करदी ने। खा ले सब्जियां। खा ले, जूठा नहीं छोड़्या करे, खा ले। ले, खा ले एक बाइट। खा ले भाई। तुमने बेरा के? हैं। मेरे सपने में आई थी वो। हैं। के बोली भाई? थी? मैं बोली, "संजू जी, I love you." निकम्मा, न्यू नहीं करया करे। भाई है यो तेरा। कोई बात कोनी। मार तू मेरा, मार। ना, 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 ना। इसका आगे के बतावा है? और कुछ होगा बताऊं? बाप भी आगे बता दिया करे इसी सी बात, भाई आगे नहीं बताया करे। ना, मैं या तो पागल है, मेंटल है यार। मैं इसका भाई कोनी, मैं इसका दोस्त घणा हूँ, भाई कम हूँ। माचिस लड़ मैं तो। ले, मैं रगड़ दूंगा भाई। हाँ, हाँ, माफ कर दूंगा मैं। हम माच्छर तक कोनी बोलते नहीं बाबू। ईब तो काला हिट मारया था, इतने ना माच्छर लड़ गया। हम इस तै कोनी बोलते नहीं। हाँ। इब इस तै कोनी बोलते। कट्ठी कर दे, कट्ठी। अच्छा, मैंने कुछ था। जब ना, जब मैं बड़ा हो जाऊंगा, हाँ। तो मन्ने रेखा मिल जाएगी? और? ना मिलेगी। मिल जाएगी, मैं ले आऊंगा भाई। या सब्जी ला ले इसका गैल। अरे, खाना ना सुक्का बना। खाण लाग रहा। अरे, खाना ना बना रहा तू। बेटा। हाँ माँ। के बात है? बात तो बड़ी हो रही है माँ। तन्ने अपना अपना घर देख्या, तन्ने दूसरा घर कोनी देख्या? दूसरा का घर? बेटा, मैं समझी कोनी कुछ। Our new बता, मैं जिस दिन तै तेरा ब्याह होया है ना, वा खुशी घर में है कोनी। चाहे मैं तेरे मुंह कान देख लूं और चाहे रेखा के मुंह कान देख लूं, अगर कोई बात हो तो बता बेटा, माँ हूँ मैं तेरी, तेरी कोई बात ना मैं टालूं कोन्या। आवै कोनी माँ वा खुशी अपना घर में। जो खुशी तू मेरे खातर ल्याई थी नी, वा खुशी अपनी सै कोनी, वा दूसरा घर की खुशी है। अर तन्ने धक्का कर लिया अर अपना घरां ल्याण की कोशिश करी। के बोलण लाग रहा है तू? पागल हो गया के? पागल। सोच समझ के बोल, तू के बोल रहा है? दूसरा ही घर की खुशी है, अपनी खुशी कोन्या। अरे गोल गोल बातां ने क्यों घुमाण लाग रहा है? जो बात है साफ साफ बता दे, क्या तो कोनी मने। तेरी इस खुशी ने नी एक पागल कर दिया, ठीक है? प्यार करा हुआ एक तै। मेरी बात सुन बेटा, हम भारत में रहण लाग रहे हैं और भारत में जिस आदमी तै शादी हो जावे ना, प्यार भी उससे तो करना पड़े है। अपनी खुशियां का कई बार गला दबाना भी पड़े है। हाँ, हर कोई चाहवे है अपनी जिंदगी जीना, पर वा जिंदगी कई बार परिवार के कारण, कई बार जिम्मेवारियां के कारण छोड़नी पड़े है। और अगर वा प्यार करे है ना, तो उसने साफ सीधे लफ्जां में कह दिए, अक उसने भूल जाएगी। इब जो है, उसका यो घर है। टाइम बदल गया माँ, थारा टाइम किमें और था, म्हारा टाइम किमें और आ गया, ठीक है? और आपां किसी की खुशियां दबा नहीं सकते। और कुकर खुश रहेंगे, आपां भी खुश कोनी रहां। चल ठीक है, मानू हूँ तेरी बात कि आपां खुश कोनी रवांगे। और मने मतलब के है? कोई पागल होवे, कोई मर रहा है, कोई जीवा, हमने इस बात का मतलब के है? मैं तो मेरे बेटे की खुशी देखूंगी ना, मैं तो मेरे घर का आंगन देखूंगी ना, और मैं तो वो छोटी सी छोरी ने देखूंगी ना, जिसकी वो माँ बन के आ रही है। और देख, कोई भी फैसला लेने तै पहले एक बार अपनी छोरी कानी और एक बार मेरे कानी जरूर देख लिए। इसा ना हो अक तू फैसला लेवे और मन्ने मरना पड़े। मरना तो है माँ, और को मरेगा? रो रो के मरेगा, तड़प तड़प के मरेगा, तेरा आख्यां स्यामी मरेगा, वा चीज तेरा कोनी देखी जाएगी। तो तू इतना बड़ा बलिदान दे देगा? अक जो तेरे ब्याह का आई है, इस गाम में सारे समाज ने नू बेरा है अक रेखा तेरी बहू सै। अरे थूकेंगे लोग म्हार पे, के कहेंगे? सोची एक बार। यो गाम, यो समाज थूकेगा नहीं, मेरे पे थूकेगा। और तू इस बात की चिंता ना करा माँ, वा मेरी ना तो थी, ना है और ना कदे होगी। वा उसकी थी, उसकी है और उससे की रहोगी, ठीक है? और तू भी अपनी सोच ना बदल ले माँ। माँ, जो फैसला लेना था नी, वो मन्ने ले लिया। और इस फैसला ने तू हंस के मंजूर करे और या रो के करे, मन्ने जो करना है नी, मैं वो करूँगा। पागल हो गया छोरा तू, तू अपने घर की खुशी कोनी देख रहा? लोग बेरा के कहवेंगे कि पहली तो मार दी और दूसरी ने तो राखी ना गई। किस किस के मुंह बंद करूंगी मैं? यो फैसला तो बेटा तन्ने बदलना पड़ेगा। मैं इस फैसले में कदे साथ ना दूं, कदे भी ना दूं। माँ, क्यों चिंता में खड़ी है तू? हैं? बेटा, तन्ने हर बात का बेरा है, फिर क्यों अपनी माँ के दुखां ने और बढ़ाण लाग रहा है? मैं एक बार फिर कहूँ हूँ, अपने इस फैसले ने बदल दे बेटा। दुख अपने कर्मां में लिखे हैं माँ, कोई नहीं टाल सकता। बेटा, कर्म हमेशा भगवान लिख्या करें, लेकिन कुछ कर्म इसे होवे हैं जो माणस ने अपना हाथ तै लिखणे पड़े हैं। पर तू इस बात ने समझ नहीं रहा। अरे, कौन अपने घर की लक्ष्मी ने किसे के हाथां में सौंप्या करे? तू इतना बड़ा हो गया के जो इतने बड़े बड़े फैसले लेवे है? वा कलम में कोन्या माँ अपणे धोरै जो कर्म लिख्या है। ठीक है, तू चिंता ना कर। मौसी, राम राम। राम राम। हेलो। संजय, ठीक खड़्या रहो। बेटा, यो के फैसला करया तन्ने? यो पागल और इसका हाथ में तू रेखा का हाथ सौंपेगा? यो पागल आपां ने बनाया है माँ, यो पागल कोन्या था। पागल आपां ने बनाया है? मैं कुछ समझी कोनी बेटा, तू कहना के चाहवे है? रेखा का प्रेमी है यो। ए ताई, मैं तेरे पाँव पकड़ूं हूँ, मेरे संजय ने ना जिंदगी दे दे, नहीं तो यो मर जाएगा। ताई, मैं तेरे पाँव पकड़ूं। खड़े ले, पाँव ना पकड़, खड़े। आ जा, आ जा। बेटा, थम तो जिंदगी जी लोगे। या कौन है? संजय, रेखा है या रेखा। ए! रेखा कोनी या। रेखा है संजय। रेखा कोनी या। अरे रेखा कोनी या। संजय। जब इसी कोई बात थी तो तू बता भी सके थी। कम से कम मैं अपने घर में ना ल्या कर ने इसकी जिंदगी में भेज देती। मौसी, इसमें सारी गलती मेरी है। रेखा है यार, रेखा है। रेखा है तू? तू कित चली गई थी मन्ने छोड़ के? मन्ने नी, रोटी भी कोनी खाई। भाभी ने मारे मेरे आड़े, और मारे थे। मैं तन्ने सारे को टोहया, खेत में भी, घेर में भी। और देखो नहर पे, नहर पे आप, मैंने कुछ छापी होगी, उस पे भी टोहया, तू पाई कोनी किसे भी। तू इनका क्या करे है फिर? हैं? कौन? बेटा, बेटा। तू मेरे गैल चल कि नहीं भी? बेटा। रेखा। तू चुप, बेटा, बेटा, तू चुप हो जा। आज के बाद ये तेरे गेल्या और तेरे घर में रहेगी। रो। ताली तो बजा दो, ताली तो बजा दो। संजय, संजय। हाँ, रेखा, भाई रेखा। हाँ, ठीक। मेरा प्यार। नमस्ते भाई, तो नमस्ते। भाई, यो किसा फैसला करण लाग रहा है? मैं मानू हूँ, उस दिन मन्ने तेरा गल मोच दिया। अरे बेटी। अंधे की मैं भी तो हंसू, पागल सी, रोया नहीं करते, मेंटल है। यो फैसला तेरे भाई का कोन्या। मौसी ने धर्मेंद्र ने लिया। यो फैसला धर्मेंद्र का है, क्योंकि तू तो इसकी होके भी इसकी कोनी थी, कम से कम उसकी तो हो जाएगी जिसकी तू है। मन्ने माफ कर दियो तम, मैं थारी होके भी थारी नहीं हो पाई। और इब थारे ऊपर है सब कुछ। तम चाहो तो मैं कित्ते ना जाऊं। भाई, तेरा फैसला मन्ने जब भी मानना था, अर मैं इब भी नहीं टाल सकती। लाडो, मेरे समझ में आगी, तेरी खुशी धर्मेंद्र नहीं। कई बार इंसान बंधन में भी बंध के बंध नहीं पावै, और उस बंधन का के फायदा है जो माणस नै परेशान करे, जिंदगी खराब करे। सही कहा धर्मेंद्र। इसतै अच्छा फिर वो बंधन है नहीं, तोड़ देना चाहिए। भाई साहब, आपका बहुत बड़ा दिल है। आज के टाइम पे दुनिया में कोई मांगी चीज कोनी देंदा, और आप अपने घर की इज्जत देण लाग रहे हो। ज्यादा शर्मिंदा ना हो।